जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हों, जोहार करत हों। तो कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो, आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। तो अभी मैं हो चुके हों नहा धो के रेडी। तो चलो करथन आज के ब्लॉग के शुरुआत। आज के ब्लॉग में का का हे ओला जाने बर देखे बर बने रहू लास्ट तक संगवारी हो वीडियो में पूरा। अउ हाँ, लाइक कर दू वीडियो ला, अच्छा लगही त कमेंट करहू, शेयर करहू, अउ चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर लूहू मोर चैनल राज रानी सीजी ब्लॉग अउ मोर दूसरा चैनल राज रानी सीजी शॉर्ट्स। तो ठीक संगवारी हो, एती बर ए करत हे अपन काम, अभी भी काम करत हे, अउ साथ ही साथ आप मन ला दिखात हों का करत हे। ये देखो, मोर वीडियो चलत हे माँ, मोर वीडियो देखत हे ना जी। चला खाना खाबे। तो चलो चलथन हमन नीचे, मोला लागत हे भूख, काबर कि मैं कुछ खाए नहीं हूँ अभी। आबे, ठीक है, 5 मिनट में। तो चलो चलो चलथन नीचे, मैं चलत हों नीचे, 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 नीचे। सूर्यांश नहा डरिस हे गा, सूर्यांश। तो मैं खाने वाला हूँ खाना। आज बने हे मुनगा आलू बरी के सब्जी। ये देखो सब्जी ल थोड़ा सा गरम करत हे, पता नहीं काबर वो थोड़ा डबका, मोला नहीं पता, बन तो गे रहिस हे। तो चलो खाबो अब खाना। ओकर तो संगवारी हो, खाना पीना होगे मोर, थोड़ा से बर्तन हे ओला धोना हे। तो चलो आप मन ला थोड़ा सा ओती देखात हों, हमर घर में कुछ काम चलत हे। तो ये देखो, यहाँ का काम चलत हे, अंदर में आन दे मोला। यहाँ होवत हे पुट्टी, अभी होए नहीं है लेकिन, है ना, अभी होए नहीं है, अभी अच्छा से फिनिशिंग नहीं होए। कदे कर पास होए, कौन सा दीवार? ये बस बचे हे दीवार। अभी ये देखो पुट्टी होवत हे, अभी बाचे काम फिनिशिंग के, मतलब एला घिस घिस के चिकना करके। तो चलो चलथन अब बर्तन ला साफ करबो, ठीक। तो चलो एमन ला धर लेथों सब बर्तन ला मांजे बर। तो एमन ला साफ करना हे, कि लाए बर गे रहों मैं ह, ताकि एक साथ धुल जाथे, नहीं तो रखाए त रखाए रही जाथे नहीं। तो चलो बर्तन धोथन संगवारी हो, धो लेथों, ओकर बाद मिलहूँ, ठीक। धोए बर बैठनेच वाला रहों, अउ आगे मयारू खाना खाए बर, तो पहले एला खाना दे देथन, ओकर बाद धोबो, ठीक। बलम पिचकारी जो तूने मुझे मारी, तो सीधी सादी छोरी। तो खाना निकाल देथों ओकर बर पहले, ठीक। बर्तन धुल गे मोर, वो देखो पूरा रखा हे। तो बस एक खाली एला धोना बाकी हे। किचन भी होगे क्लीन, पूरा गैस ला पोंछ के रख दो, क्लीन क्लीन से रथे तो ठीक लगथे नहीं, अउ सब काम हो जाथे तो अच्छा भी लगथे। अभी टाइम होवत हे 12:15 बजे हे, मैं बतात हों आप, मतलब सेल्फी कैमरा में उल्टा दिखत होही संगवारी हो। तो इसने टाइम पे सब कोई खा पी लेथे अउ मंजा धोआ जाथे, अउ रसोई साफ हो जाथे तो बहुत अच्छा लगथे, है नहीं? कोन कोन ला लगथे बताहू। पूरा कंप्लीट हो जाथे 12-1 बजे तक, सब काम पूरा फ्री हो जाथे, किचन से छुट्टी अउ बर्तन धोना से सबसे छुट्टी हो जाथे तो अच्छा लगथे। फिर रेस्ट कर, अपन काम कर, अउ एक्स्ट्रा जो भी काम हे अपन रूम वाला, रूम ला जमाना हे थोड़ा बहुत, अस्त व्यस्त हे अलमारी जमाना, या फिर अपन हमर मन के पर्सनल काम, एडिटिंग करना, कुछ भी वीडियो ला चेक करना, ये सब ला कमेंट के रिप्लाई करना, ये काम होथे। ओकर बाद तो शाम के फिर से ब्लॉगिंग स्टार्ट हो जाथे संगवारी हो। तो चलो अब आप मन ला ऊपर में मिलथों या फिर सीधा शाम को मिलथों, पता नहीं। संगवारी हो, मैं अभी आ हों ऊपर में हों, सूर्यांश ह देखो ना परेशान करत हे। का होगे बाबू, का होगे, का होगे, क्यों रो रहा था अभी? सूर्यांश ह कैमरा देख के चुप होगे। जानथस का बाबू, मोला बिकट झन मन देखथे कहिके। ओ देखो, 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 सूर्यांश कहाँ है? वो देखो, वहाँ पास कैमरा में देखो, कैमरा में। सूर्यांश कैमरा में देखो। ले सूर्यांश, किस्सी दे दे। आजा, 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 आजा। अरे हो, फिर से फ्लिपकार्ट से का सामान आहे, चलो दिखात हों आप मन ला खोल के पूरा। अभी एकर अनबॉक्सिंग होने वाला है। ये देखो, ये दे, हाँ, ये देखो, ये दे, देख के जान गे हो के एकर अंदर का है। Ceiling fan. ये दे, मोर पति देव ह कुछ ना कुछ एला जे रथे जरूरी शॉपिंग करना, है नहीं? ये देखो, ये देखो कितना सुंदर है ना, ब्लू कलर में। ये देखो, ये दे, एकदम सुंदर दिखत हे। पंखड़ी वाला दिखा दे। ये देखो, ब्लू कलर में है, हेलीकॉप्टर वाला। सुंदर से दिखत हवे, है ना? ठीक। तो संगवारी हो, शाम के बेरा हो चुके है, 4:30 बज चुके है। बहुत ज्यादा गर्मी है, लेकिन धूप ला देख के देखो कैसे लागत है कि अभी 3 बजत हे, ऐसे लागत है, लेकिन धूप इतना ज्यादा है कि बता नहीं सकूँ। अबे देखो मोर मयारू का करत हे, का करत हे? वापस करना है ना घटिया प्रोडक्ट। तो बाबू ला तैयार करत हे, एदे पद्मनी हा। सूर्यांश जात अपन नानी गाँव, मतलब पद्मनी जात हे अपन मइके। अभी बाबू तैयार नहीं होए हे। ओ ले पुची, हाँ, ठीक है। तो संगवारी हो, देखो सूर्यांश जात हे नानी गाँव, नानी गाँव। काबर जात हस बाबू? काबर जात हस गाँव, बता तो। बिल्कुल, जितना जल्दी हो सके करो यार। काबर जात हस? ये हाईलाइट्स होती है। अपन मम्मी ल देखात हे बे। मोर देवरानी ह जात हे अपन मइके। न बाबू, तहूँ जात हस अपन नानी गाँव? जंवारा के नेवता हे, कल से जंवारा स्टार्ट हे संगवारी हो, तो ओकरे बर जात हे अपन मइके। वाला वीडियो ला शायद आप मन कब देखहू पता नहीं, 3 तारीख, जो भी तारीख को देखहू। तो चल टाटा कर दे बाबू, टाटा कर दे, टाटा कर दे। टाटा। बाय, हम लोग 10 दिन बाद मिलेंगे। टाटा, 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 टाटा। ठीक है, चलो। चलो, मोर चप्पल ला पहिर लेथों, नीचे जाथों। तुची, चलो, छोड़ के आबो बाबू ला, हैं? ओ, सूर्यांश, सूर्यांश, दादा ल टाटा कर दे। ले, टाटा कर दे। टाटा बाबू, टाटा। ले तो टाटा कर। वो को आ गया, अभी सो के उठे था। सूर्यांश, क्या पकड़ा है? बिस्किट, गुगली बिस्किट, गुगली बिस्किट। टाटा कर दे। हाथ लगा दे। टाटा कर दे। आओ भैया, एक आदमी। हाँ। तो चुटुल के दिन नहीं क्या? लेकिन 3-4 तारीख तक तो, हाँ, टाटा कर दे। बिस्कुट ला दे। टाटा, बड़े पापा टाटा, खुशी रह। बड़े पापा टाटा, हाँ। बड़े पापा टाटा। हाँ, ऐसे, ऐसे। भगवा गए। अभी सूत के उठे। लवली ह छोड़े ल गे हे सूर्यांश बाबू ला। सूर्यांश। हेलमेट ला, हेलमेट ला, हेलमेट ला। वो आगू में, आगू में बैठ के जाबे बाबू, सूर्यांश। अभी तो उठा लेबे तब वो कुछ नहीं जाने है नहीं। का इनका की कही? टाटा। टाटा। और मिलने के लिए आना बड़ी मम्मी, बाय। टाटा। हाँ। घर में आ चुके हूँ। चलो, नल खुल गए। आज लवली नल ला देख के आथन। हाथ पैर धोबो, शाम हो गे संगवारी हो। शाम के थोड़ा मुंह हाथ धोबे त ठीक लगथे। नल शायद खुल गए हे, ऐसे लगत हे देख के। ये बजत हे। हाँ, खुले हे, लेकिन देखो नल कैसे चलत तेला। तो संगवारी हो, मैं चलत हूँ ऊपर, पानी भरहूँ कहिके गे हूँ, लेकिन पानी बिल्कुल भी चलत नहीं है, मतलब नल एकदम पतला चलत है कि का बताओ मैं। हाँ, तो ऊपर ये टंकी ला चेक करहूँ एक बार कि ओमा पानी है भी कि नहीं। और मुँह ला धो के आ गयो मैं। हाँ, तो पहले थोड़ा सिंदूर बिंदूर लगा लेथन, ओकर बाद जाबो ऊपर चेक करे बर, ठीक। तो संगवारी हो, मैं आवत हूँ ऊपर, ऊपर वाला छत में, वो ऊपर से ऊपर में आ गए टंकी पानी ला चेक करे बर। नहीं है पानी, बस थोड़ा से हवे, एकदम थोड़ा, समझ नहीं है, नहीं छे। लेकिन छत से आप मन ला नजारा दिखा देता हूँ अपन गाँव के। ये देखो, मैं ज्यादातर ना वो जगह बैठ के, वहाँ पास दिखत ना, वो वाला छत में बैठ के आप मन कर बातचीत करत हूँ, और पत्थर में बैठ के। ये वाला छत में ज्यादा नहीं आऊँ मैं, बहुत कम ही आता हूँ। अभी पानी चेक करे के नाम से आ गया हूँ। तो चलो, तो भई चलो चलथन नीचे। टंकी में तो नहीं है पानी, एकदम थोड़ा से, मतलब नहीं ही है। मैं चलत हूँ नीचे, नल ह तो चलत नहीं है संगवारी हो, एकदम पतला चलत, एकदम ज्यादा पतला कि का बताऊँ मैं। काकर काकर तरफ इसने पानी के समस्या, अउ काकर काकर डहन इसने पानी के समस्या होथे, कमेंट में बताहू। तो चलो बाहर तनी चलते। संगवारी हो, मैं बनात हूँ चाय करा। तो चाय फाइनली वैसे बन गए, चाय बनात हूँ मैं हा। तो चलो चाय ला ढार लेथन। संगवारी हो, शाम हो चुके हे, दिया बत्ती भी लग चुके हे, 6:30 बज गए। अउ मैं अभी, मोर पति देव ला हे ब्रेड पकौड़ा, तो ब्रेड पकौड़ा और चाय, मजा लेबो। टीवी चलत हे, मैं टीवी देखत देखत थोड़ा शाम के नाश्ता के मजा ले लेथों, ओकर बाद खाना पीना बनही। तो चलो बने रहो वीडियो में। संगवारी हो, देख सकथो मोर मयारू किचन में का करत हे। चलो आप मन ला दिखात हो। ये देख सकथो खाना बनात हे आज, चावल बन चुके हे, सब्जी बनात हे मास्टर शेफ। हाँ, देख तो, एती ल देख ना। जरा चेहरा दिखाओ जनता को अपना। जय जोहार संगवारी हो। तो बनात हे खाना पीना मस्त, है ना। तो संगवारी हो, देख सकथो खाना पीना बनावत हे मोर मयारू ह। तो नमक अउ चीखे ल कहात, लेकिन मैं नहीं चीखों दादा। ए देखो, काकर काकर पति मन ह इसने खाना बनाए में हेल्प करथे, कमेंट में बताओ। तोला अच्छा लगथे ना जी खाना बनाए में? पसंद है ना? एला पसंद है ना बहुत। तो ठीक, चलो खाना तो खैर बन गे, टाइम होथे 8 बजे के, 8 बज चुके हवे। तो अब खाना पीना खाई सब कोई ह, सूर्यांश तो चल दिस अपन नानी घर, अउ दादी ह देखत हे टीवी, अउ माँ ह करत हे अपन काम। ये देखो, तो टीवी हमू देखबो। तो संगवारी हो, रात के बज चुके हे 9, अउ अभी होही सबके खाना पीना के टाइम, सब कोई खाही खाना। तो वीडियो में यहाँ तक आगे होहू, त चैनल ला सब्सक्राइब कर लूहू अगर अभी तक नहीं करे हो त, और वीडियो ला लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू संगवारी हो मोर दोनों चैनल ला, पहला ला भी और दूसरा ला भी, राजरानी सीजी ब्लॉग और राजरानी सीजी शॉर्ट्स। ठीक, तो चलो मिलथन कल नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, शुभ रात्रि, राधे राधे।